सखी हो गइल सगाइल में हदीरा चाई फिदा सोया जी पर दिलावा हमार भइल बा। फिदा सोया जी पर दिलावा हमार भइल बा। खाली रहरिया गाछी में यार ले ले बा। ये सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। ये सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। अकेला भुकैनी सब रहे नहीं उमरिया तब यारवा होवे बड़ी कमीना सखी पता चलल अब। अकेला भुकैनी सब रहे नहीं उमरिया तब यारवा होवे बड़ी कमीना सखी पता चलल अब। कुछो देले नहीं एप्पल के मोबाइल ले ले बाए सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। ये सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। भतार देले बा। नाही प्यार बा विश्वास नाही अब हवे केहू खास। हमर सोया जी मिलले हीरो उनके हदर कन्या साथ। नाही प्यार बा विश्वास नाही अब हवे केहू खास। हमर सोया जी मिलले हीरो उनके हदर कन्या साथ। रोशन मुकेश संदीप संगम मोर खबर ले ले बाए सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। ये सखी 52 गज के लहंगा भतार देले बा। सखी हो गइल सगाइल में हदीरा चाई फिदा सोया जी पर दिलावा हमार भइल बा। फिदा सोया जी पर दिलावा हमार भइल बा। खाली रहरिया गाछी में